कभी रूस जाली झगड़ा जब हो जाला काहे खाती होला काहे अठान परली हो अठान परली अठान परली हो अठान परली काहे खाती जब पिया जो है सज पर समान त गोरिया अठान परली जब पिया जो है सज पर समान गोरिया अठान परली रुकना भी जरूरी है इनसे जानते हो क्यों एतवार भूखेला हो एतवार भूखेला एतवार भूखेला हो एतवार भूखेला भइली कचना कली खिली भइली कचना बता रे एतवार भूखेला मनावे के हो तो का कहबो कि कोहरानी सोनम न जा ए जा कोहरानी सोनम न जा गोरिया धान परली कोहरानी सोनम न जा तो गोरिया धान परली ये जो है से जो समान गोरिया धान परली ये खोजे से जो समान तो गोरिया धान परली और का कोरोना मनवन चुमाए ने ओने लेता बेडरूम में परल बड़ पियावा सकेता अरे बीबी मिलल सनीपुरा सही बात बीबी मिलल सनीपुरा गोरिया खान परली बीबी मिलल सनीपुरा तो गोरिया खान परली रूसी फूली धनिया सुतली पेट कुनिया होई कुआर पक बिगड़ल बमुनिया छुरी लेखा चलता जबान छुरी लेखा चलता जबान छुरी लेखा चलता जबान गोरिया ठान परली छुरी लेखा चलता जबान तो गोरिया ठान परली छुरी लेखा चलता जबान छुरी लेखा चलता जबान तो गोरिया ठान परली छुरी लेखा चलता जबान होई ठान परली छुरी लेखा चलता जबान तो गोरिया ठान परली छुरी लेखा चलता जबान तो गोरिया ठान परली वाह कहीं अपना भौजाई हम भौजाई के बारे में हम का कहेंगे दोस्तों मानी भौजाई खाली माना भाई चढ़ा दे सब बारू बारू ए भौजी कोड दी लेकिन हम चाहते हैं थोड़ा सा माहौल के अलग दिशा में ले चले तो ठीक रही कौना दिशा में चले बताई तनी न लोग के बुला लिया आ जाओ रितिका जी तो आ जाओ आओ चाम्स